नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आरू साहू आप मन के स्वागत करथों। अउ हमर साथ आज जुड़े हे लेखिका जी हा, जो कि धन्यवाद। एक प्रोफेशनल रिपोर्टर हे। अउ आज मैं हा एकर मन के इंटरव्यू लेवत हूँ छत्तीसगढ़ी मा। तो पूछो। आप मन ला पूछना चाहत हूँ कि आप मन बहुत से बड़े-बड़े कलाकार मन के इंटरव्यू लेथव, हाँ। त आप मन कैसे-कैसे टाइप के प्रश्न ओमन ला पूछना चाहथव, आप मन नहीं पूछ पाओ? मैं जे दिखथे ओला पूछथों। ऐसे मैं सोचों नहीं। तो आप मन देख सकथो, एक रिपोर्टर इंटरव्यू मा कैसे टाइप के आंसर दे सकथे, आप मन भी सीख सकथो। अउ आप मन से ये पूछना चाहूँ खाना बनाय ला आथे कि नहीं? मोला नहीं आय। पहले बता दे तो मत पूछबे। त आप मन एकर ले पहली कतना इंटरव्यू ले चुके हो? अब गिनती तो नहीं है, ऐसे बोलूँ आप मन। कैसे गिनूँ? एक आध दिन कभी अउ गिन के बताहूँ। एक दिन में कतना इंटरव्यू हो जाथे फिर भी? एक आध ही करथों मैं, हाँ। एक आध? बाकी काम भी रहिथे ना। अच्छा, तो ओकर बाद का का प्रोसेस रहिथे, हमर जनता मन ला बताओ आप मन थोड़ा। पहली कोन आथे तेला देखथन, फिर ओखर बारे में देखथन, जी। का हे का, मतलब पता ही रहिथे, फिर भी थोड़ा बहुत अउ एक्स्ट्रा डिटेल निकाल लेथन। अच्छा। फिर ओखर से अपने आप ला इंटरेक्ट करथन कि जी। बात कर सकन। जी। फिर ओखर बाद इंटरव्यू चालू होथे। अच्छा। तेमा हमन बताथन कि तुमन का करथो। त पहिली जो गेस्ट रथे ओकर मन सन घुले मिले ल पड़थे ना? हाँ, थोड़ा से घुल मिल जाबे त तोला आसानी। आसानी होथे सवाल पूछे में भी, हाँ। ऑकवर्ड फील नहीं होए, ऐसे हाँ, और कुछ। पटर पटर करे में मजा आथे। हाँ, एकदम सही बात करत हो आप मन। हाँ। त एकर पीछे जैसे कि एक इंटरव्यू रिकॉर्ड होवत हे, त एकर बाद ओला एडिटिंग ये सब होथे, त वो सब के का प्रोसेस रथे? अब जैसे मैं एती तोर इंटरव्यू करहूँ, एक एग्जांपल, ओती हमर सर ह करही रिकॉर्ड, जी। ओला इकट्ठा करबो, हाँ। डंप करबो सिस्टम में, हाँ। फिर एडिटर ओला कट करही, अच्छा। फिर अपन टाइम शेड्यूल के हिसाब से वो पोस्ट होही। ऐसे त आज जैसे कि आप मन मोर इंटरव्यू लेहू, ओकर बाद वो कतना दिन के बाद डला जाही, ऐसे टाइप के कुछ? अब ये मोर जिम्मेदारी ना, ये अगला प्रोसेस जो अगला है ओकर ऊपर जाही। डायरेक्टर देखथे, है ना? हाँ। त एकर साथ साथ हमन अपन इंटरव्यू ला रिपोर्टर के साथ समाप्त करथन, बाकी इंट्रो आप मन एती बर देखो। चलो, धन्यवाद।